राम राम भाई सारयां नै, स्वागत है सारयां का अपणे एक और नए व्लॉग में। आपां पहुंच गए थे ऑफिस पै, ओड़े लिया था कन्नू इतनी देर में। कन्नू, तू तो दही पे ध्यान रख, इब गुड़ पे चाल पड़या। और सवेरे सवेरे खून साफ करे तू तो। गुड़ और चने बताए थे, तो अच्छा। गुड़ सुमड़ी गया था। ये 1 किलो लिया। कर लग, चने रे। चने घरां है अपने। चने घरां है। कुण से मसाला वाले के? ना, वो तो नुए। चाल कैंट पे तन्ने वे चने दिखा के ल्याऊंगा मैं, कुण से कूं था भूंगड़े। फिर ले आइए। चाल, चाल। चाल। तू तो और भी डाइट पे चल रहा है। टॉफी भी नारियल की खाऊं। फ्रेश कोकोनट टॉफी, पूरा दही पे ध्यान है तेरा। और उसके दे का मतलब। फिर एक बार कैंट पे जाणा था भाई, वो साधना में अक्कड़ बक्कड़ करण लाग्या, बोल्या, "कौन सा लेके, कौन सा लेके चालां?" वो कर ले अक्कड़ बक्कड़, अक्कड़ बक्कड़ बंदे को। मैं बच्ची वाला हिसाब से। यो तो तन्ने आखिर में रोल कर गया तू। बच्ची ने रोल कर दी भाई, अक्कड़ बक्कड़ करया आखिर में तेरे ले बेशरम न्यू करया है। ये चोम हो रे, थोड़ा चाल। उसके बाद में आपां चाल पड़े कैंट पे भाई, कुछ खाण नै लेके आवां थे। यो बोल्या, "मन्नै काजू ल्याणे हैं।" काजू ले लिए थे और लेणा था कुछ थोड़ा बहुत। आंदे नी आपां नै देख्या तो इतनी हाण में फाटक होगी थी बंद। फिर आपां ऑफिस पे पहुंच गए, थोड़ी देर खेलण लागे भाई लूडो। कन्नू, हेलीकॉप्टर आ गया अपने तरफ। अरे यो बैठा है, पकड़े, उड़ा दिया। उसके बाद में आपां चाल पड़े दोबारा तै कैंट पे, राह में पाई फाटक बंद। वो एक काम, दोबारा तै एक बार पहुंच गए थे मिठाई वाली दुकान पे, कुछ घर खातर सामान लेणा था, मिठाई लेणी थी। उसके बाद में आपां मिठाई लेके नै सीधा पहुंच गए किराना स्टोर पे, ओड़े तै लेणे थे भूंगड़े, क्योंकि आज मंगलवार था, बांदरा तक गेरने थे। भूंगड़े लेणे के बाद आपां ले लिए केले, केले लेके चालां थे सीधे ऑफिस पे। ऑफिस पे पहुंच के देख्या तो अपणे सारे इकट्ठे हो रहे थे। अरे अजीत, स्माइल। डकार कोन मारणी। तो खोल ल्यो, क्यां की बाट रहगी? अजीत खोल आगे। अजीत है? अनबॉक्सिंग करो। थोड़ा अपना ठंडा घाल ले, तेरा ठंडा पिए बिना दिन कोन टप्या करे। तू मन्ने कल शाम ने 5 बजे घर आज ठंडा कोन पिया, ठंडा ल्या। यो तो सच्ची बात है। दिन चेक करे, एक बार तो ऊपर जाके आओ, शक ना हो जाए किसी ने, फिर आओगा भीतर। सामान है ऊपर तो ले आओ बेटा। आया कोन वो? न्यू अंडदा अंडदा होगा, नहीं एकदम करना होगा। एकदम शक हो जा, भीतर खाण पीण का आ रहा है। चेक कर। आ ले। अजीत तो जमा नाप नाप के बनाण लाग रहा है। वो एक रीता रह गया अजीत, थोड़ा रीता है। उन्हें की डाल घालियो कोनी, बरात आया करे, थाली में घाल्या करे। अजय कड़ै गया? के पंखा चला दे रहा है। आ गया, आ गया, आ गया। ऊपर गया तो यो कोनी आओ भाई। फेर भाई आपां ठंडा पी के नै सीधे चाल पड़े नहर के कानी। बांदरा तक केले गेड़न खातर पहुंचे तो बांदर जा रहे थे घणिए आगे, मसां सिक पाए थे घणिए दूर लग जाके नै। कन्नू याद है, एक दिन गेड़न आया था केले और स्नैप बनाओ था तू, तो जदे तोला गेड़ दे फेर स्नैप बनाओगा नहीं? ना, कोन बनाऊंगा। इनके ऊपर धर दूंगे। वे देख, पाछे ताण लाग रे। कड़ै? पाछे देख ले। सही बता। सही में। फिर आपां केले गेड़ के नै सीधे चाल पड़े ऑफिस कानी। ये सैर करण लिकड़ गए के? तू के फूका तारा हंस हंस के? शिकार, यो अपना शिकार बाजा है। अरे गोदाम संभालनी पे आ गई थी, आंडना है इतने। यो देख, आ गया, आ गया। यो अपने रेती के आनंद लेवे। बस, बस कन्नू। मन्ने बेरा तू गोद में घाल लेगा इसने। मन्ने बेरा तू इसने घरां ले जाएगा। अरे ना बुलावे। चल जा। दोबारा के, ओ, बिग भी गया, बिग भी गया। वाह, अंग्रेजी समझे हो तो कन्नू। कुत्ता बाहर का यू विदेशी। विदेशी के इंपोर्ट करवाया था। और अच्छा। महंगा बहुत पड़ा। बहुत महंगा। अजीत, अंधेरा है, रावण देखण आए थे। बाकी वो दिन में होंदा थे, रावण लगदा तो अंदर। आपां तो लेट हो गए यार रावण फूकण में, डट दिहाड़े। ओ शिट। वो मेरे लिए कैमरा नहीं खुलता गाइस। लेट हो गया आपां तो। आपां पहुंचे इतने रावण जला दिया था भाई, फिर आपां दुकान बढ़ा के ने सीधे चाल पड़े घर कानी और अपने व्लॉग ने करां आड़े समाप्त।